से कुबेर भाग ले। ठीके छे, जल्दी चलो। हे हे सुजागंज बाजार बेर से कुबेर भाग ले, सब दुकान लगेने हेतै स्वामीनाथ। ठीके छे, चलियो खरीदिया, जल्दी चलो। आए ए ये चालू चालू ये स्वामीनाथ। ए चालो चालो हे स्वामीनाथ। दिया हुआ है जई हे यादी सूजा हे राजा। सीताराम गले में तुलसी मुख में राम, जब बोलो तब सीताराम। हे लगभग सामे। हे हे हरिनिया, हे हे तोरा कहलिया सवेर से चला, तू सवेर से नहीं लहो। देखो कते दुकान दौरी लागल छे। स्वामीनाथ हे सब की बेचे छे? हे हे कोई फुक्का बेचे छे, कोई चाय बेचे छे, कोई कुरकुरे बेचे छे। आ ई कोन चीज के दुकान खोले छे? ई हमर बड़का बाबू छिए, एकर नाम जुगल बाबू छिए। हे हे बड़का बाबू के पैजनी बान्हल छे। हाँ। स्वामीनाथ। हाँ हरिनिया। जल्दी लगबो स्वामी। ठीके छे, जल्दी लगा दियो। ए चाय वाला दुकान से चाय तो कम से कम पी ले। ठीके छे भाईजी, चाय वाला कथे मांगे? ए हो। हाँ। कमा कमा खाली बक्से में रखबा। हे हे बड़का बाबू ये ला। स्वामी। हाँ। चाय के दुकान वाला कहियो चाय ला के दे दूगो। अच्छा ठीक है, चाय लगा हो। ए सोनालिका, अब चाय पीला है। स्वामी। हाँ हरिनिया। जल्दी से स्वामी दुकान लगा ला। ठीक छे हरिनिया, जल्दी सुना बेचू। हे हो बेचिए जे ले भई हो बाबू भैया। बेचा वही में झगड़ा भाई हो। अवन हो हे हो बेचिए। हो डगरा लाला कोनिया लाला, हे हो हमरा के दाम 200 टका, बगल वाली के फ्रीओ चल सके छै। तोरा हम नहीं कह रहल छौ, सौदा बेचे के टेक्निक छै हरिनिया। ए, एते के कल का दुकान करे लो? कते रहक हो? आय रे बा, हमें सब चीज भून के आ सवेरे से बैसल छियो। ए मर्दा, एते दुकानदारी किया लगेलो? ई दुनू लेबहक और लेबह तऽ भून के दए देबह काल्हि। हमे कहै छियै एते दुकानदारी तू किया ला, ला, लगेलो? ला। ई तोरे जगह छियै। एहि लए के भात छाँकि लिहो। हमे कहै छियै एते दुकानदारी किया करै छौ? ई तोरे जगह छियै की? 300, 300, 200 एकर, 100 एकर। सुनै कम छ की? की भेलै? ई जगह तोरे छियै? टका नहि छौ, घरे पर दए दिहो। तू मना नहि सुनबह। ए जगह के खाली कए के हे ओतऽ लगबा, हे ओतऽ। अच्छा, लए लेलह, लए लेलह। ई जगह के खाली कए दह। ई जगह हमर छियै, ई जगह। अच्छा, और लेबहक? काल्हि लेने अयबह। ए, उठ के उठा तऽ खाड़ हुआ। की कहि रहो भाईजी? कहलियै ई जगह तोरा बाप के छियै कि हमरा जगह पर आबि के दुकानदारी करे लागलो? ओ, तखन से इएह बात कहि रहो? हाँ। हे हो भाईजी, तू जानै छहो कि हरिदास के दादा पुरखा मरि गेलै एहिठिना बेचैत बेचैत भैया। तोहर दादा पुरखा मरि गेल, हमर नाना नानी सब मरि गेलै एटी पर। ई दुकानदारी एते करलियै सब दिन। भाईजी, हम हाँ। तऽ एथे बेचबो। हमे तऽ नहि देबा बेचै लए। भैया, हे हो, ऐ सब आदमी से पूछ रहो भाईजी। हे, आदमी की कहता? ए, एऊ के चौकरे से पूछही। ई जगह छै हमर, जब दाबी नहि चलता मानबहो तोहर। तऽ हमरा बाप से पूछ लहो जे ककर जगह छियै। पूछा तू अपना बाप के। हे हो। हाँ। जगह हमर छै भाईजी, कथी लए सवेरे खटखट कहै करै छै ई छहो? जगह हमर छै। जगह के खाली करके हे उन्हें जा तू ने। ई जगह हमर छियै। हे हो भैया, हमरा तो गट के नहीं उन्हें कह देलो भैया। हाँ। लेकिन हमरा हरिणिया के हाथ नहीं लगई हो। किया, तोहर हरिणिया की छियै अथी? बुझलो ने भैया? तोहर हरिणिया देवता छियै की? भाईजी, हे हो भाईजी, सवेरे सवेरे खटखट नहीं करी हो। हे हो, एगो बात कहै छौ। की? ऐ सुजागंज बाजार के रखवार हमर बड़का बाबू छियै। ओ, तोरे बड़का बाबू छियै? देख लो, टहलै छै चारो तरफ। ओते बहाना छोड़, ई हमर जगह खाली कर दो। ई हमे तऽ दुकानदारी करबै। ऐं? ई जगह हमर खाली कर दो, हमे तऽ दुकानदारी करबै। भैया, दोनों भाई में बात है छै, उ ठीक छै। भाईजी, अगर तोरे जगह छै तऽ आय भरि बेचै दे, कथी ले जर जलाने से मुंह लगाबै छो? हमे कहै छियै ई जगह के खाली कर दो। ई जगह है ओतऽ जा, दुकानदारी कर है ओतऽ। ए हो, तोरा आर के गिनहो जे क्या बेर फेकलकै या। उ ने केकरा प्रचारे छ, उ की करता? क्या बेर? 4 बेर। भैया, लोग तोहर दृश्य देख रहल छौ। लोग हमरा कुछो न करते, जगह हमर छियै। भाईजी, कथी ले बेमतलब वाला काम करे छो? ये मतलब वाला तू करे छ। जा, तू अपन जगह पे दुकानदारी कर। हरिनिया, सामान उठा के जगह पर लावा नहीं। हे हो भाईजी। हाँ। तू हमरा मरे। हरिनिया। ई हमरा पे आँख की देखबै छै? जगह हमर, आँख देखबै छै ई हमरा? भाईजी बड़ा कड़क छै, ओकरा से बात नहीं करियो। करो करे कुछो ना, हम एतऽ नहि देबै दुकानदारी कर, हे ओतऽ कर। आए। क्या बेर भेलै? सुन लहो आवाज केहन कड़ा छै। ए, ओकरा प्रचारे छै, उ की करता? उ तोहर जगह दे देता। अच्छा, एक बात कहै छियै। हाँ। हमरो उठा देलहो। हाँ। हमरा डगरो कोनिया के फेंक देलहो। हाँ। एक बेर हमरा हरिनिया के उठा के टेबो तऽ। किया, तोहर हरिणिया देवता छियै की? हे हो भैया, चर्बी जे मोटायल छौ ने भाईजी, हाँ। कहीं चर्बी तोहर पत्ता नहीं भए जाओ। ओते बहाना के छोड़ा, हमर जगह खाली कर। ठीके छै, हेबे बैसल छै, उठा दहो। किया, ओकरा की भेलै उठबै में? ए चलो, हमर जगह खाली करे त। हे हे हे। हे हो, माथा आर खराब छ। कोन चीज खराब छै? नहीं नहीं, बाजार में जे तो ओकर ओ ना करे छो त सरहो यार आवे छ। ए, मुंह संभाल के बोल। हमरा जगह पर बैठल छ त की करबो ओकरा? भैया, एकरा से ए चल, हमर जगह खाली कर। देखलह न हो, देखलह हो, देखै छन तोरा आर के? ठीक छै। हाँ। भाजी। हाँ। दू बेर हरनिया के देह में तू हाथ लगा देलहो हो। तो लगेबे ना, हमर जगह के खाली करे। आगे। बुझलहो ने भैया, एना नहीं करहो। हमें के छै जगह के खाली करे ले। हमें डोम धरकार छै, इज्जत नहीं छै हमरा की? चलो हे, भगा ते सर ते। हे हो बाबू। ये हमर जगह छियै। हे हो। हैं? हाँ? ए चश्मा वाला का कोई बता दो, दोसर के कनिया पर हाथ डालने कते बड़का जोर। ए, की करते उ? हाँ? एगो बात कहै छियौ। हाँ, की? ई नेता जकाँ जे बनल छह, कथी ले बेइज्जत हेबो? आबो तोरा हम समझा रहल। हमर जगह छियै, हमर जगह पर नहीं देबै दुकानदारी करे ले। नहीं देबहो? ना। हे बे, ओकरा से पूछो, तोरा की सब कहै छौ। की करते उ? हाँ? लाबत। हे हे हे। देखो मौगी मेहरी, हे हो, अभियो कहै छै मौगी मेहरी से दूर सुनो। रहो। सुनो, एकरा संभाल ल, समझल? ई देखला, अपने देह में सटे छ। ए देख के क्या चुगली? छुबे ना, हमर जगह छियै। रे, तोरा कोई जादव नहीं आ बीच में। ए, मरे हो, ई त खत्म चाहिए। हमें के छै एकरा है उना के कहे। आ आ एकरा कोई मेहता ने हाथ देते। बोला, ई हमर जगह छियै। स्वामीनाथ। हाँ हरिनिया। तू हट जा स्वामी, नहीं तक। हे हे, ओ कहै छै हम कुशवाहा छी, हमहुँ जेबै बचबै ले। स्वामी, हे हे, हमे मारबो करबै तऽ हमरा पर केस नहीं हेतै, तू हट जा। ए, की छै? तू मारबो, तोरे राज चले छै की? भागा हे ओ, भागा। तोरा एने सुना। अगे बाबू, भागा। अच्छा, कल के कुशवाजी हाथ लगबै छै या तऽ के आबै छी? तो तू अलग से बात कर, अलग से। ठीके छै, जहाँ जहाँ। तू चुगली किया? छुपे ना। ये हमरा तोरा डोम धरकार के बारे में नहीं पता छो। तो डोम दरकार छै तऽ की करबो तू? हाँ? रे कोरिया, तोरा मुंह जे। ए, मुंह संभाल के बोलो, न तखनी जाने छो। हे रे कोरिया, कोरिया रे कोरिया। एकरा छन मनु का कोई समझा दे दियो एकरा। ए भाजी, एकरा समेट ला, समझो। ए हो भाजी, ए मर हे हो, हे त धक्का देले घुरे छो। ओकरा देह में जान नहीं छै तऽ ओकरा लग तू कथिल जाइ छै? तो तू अलग से बात करो। हे वने। उन्हें अलग से बात वने। करो। वने। तू हे चुगली। हो, आबो भाग, हे भाग जा, हे हो भाग जा। ठीक है, हमें जाइ छी। हे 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 हे, भागो, हे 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 हे। ए हो भाईजी, इन्हें सुनो, इन्हें सुनो भाईजी, ए। हाक दैत के आबै छै? ना ना, भाईजी, हे हो, आब लेकिन हम की कहै छियै, सुनो, सुनो ना, लेकिन ई बात ककरो नहीं कहियो भाईजी। आए। समझलो? ई बात नहीं कहियो कि हमर डोमनिया ओकरा मारलकै रहे। और आइए, पुरस्कार कर देंगे आप है गणेश बाबू ठीक जगदम्बा छै। महोदय। हम जाइ छियौ। भाजी, अब सुन ले, सुन ले, 2 मिनट सुन ले। आप हैं जगकर्ता महोदय गणेश बाबू मेहता जी की तरफ से शानदार 21 रुपए का पुरस्कार आया है। आइए इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत के बार होंगे, शहर में सेवा देंगे। जय हो दानी बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। भाईजी हे हो। हाँ भाजी। काल मुँह फूल गेलो, घर में नहीं कहियो हमरा मारलकै ये। ठीक छै भाजी, हमें नहीं बोलबा, लेकिन तहु ने कतौ बोलिया भाजी। भैया सब देखलको, हम केकरा कहबै? हे छोड़ा तऽ पहले गोल करता। अच्छा भाजी, हरी सुन। का कना ओ भैया, दानू का कना, दानू का कना ओ भैया, दानू का कना किताहू नाम लिखैला, दानू का कना किताहू नाम लिखैला, दानू का कना, दानू का कना ओ भैया, दानू का कना। दानू का कना ओ भैया, दानू का कना किताहू नाम लिखैला, दानू का कना किताहू नाम लिखैला, दानू का कना। 21 रुपया से नाम लिखैला, नाम का के नाम जगैला। 21 रुपया से नाम लिखैला, नाम का के नाम जगैला, नाम का के नाम ओ भैया, नाम जगा के नाम, नाम जगा नाम ओ भैया, नाम जगा के नाम किताहू नाम न कैला, नाम का के नाम किताहू नाम न लिखैला, नाम का के नाम किताहू नाम न लिखैला, नाम का के नाम किताहू नाम न लिखैला। ए स्वामी। हाँ हरनिया। हे, लेकिन करगोर रहे। बड़ा मोट रहे, भैंसक दूध खैले रहे, बुझलो ने? स्वामी। हाँ हरनिया। हे, जल्दी से दुकान लगबो। ठीके छै, लाबऽ दुकान लगा ले। जल्दी लगबो स्वामी, बेचो। ठीके छै, रखो। हे हे जाला दिशा ए चमैया बाबू भैया, बेचा वही नहीं सूजा जाए बाजार हो, हो बेचिए ले भैया जी हो। स्वामी। हाँ हरिणिया। वना नहीं स्वामी, चिकर हो, आवाज लगाबो तब ये तो। ए हो, डगरा लेबो हो, ए हो, सूप लेला, हे हो, छिट्टा लेबो? आ तोरा जाइ छौ कहै ले, नहीं लेबे तऽ जो घर, आ नहीं तऽ देख ले कनि केना मुँह फूललै, ओहिने फूलि जेतौ। ए हो, छिट्टा लेबो हो? ए हो भाजी, हमरा के दाम 200 टका, बगल वाली के फ्री। की की दली रे? ए हो भाजी, हमरा के दाम 200 टका छौ या बगल वाली के फ्रीयो छै। ई बेचे के टेक्निक छै। हरिणिया, हमरा पर क्या है गुरारे छौ? आय ए हो, हमरा के दाम 100, बगल वाली के फ्री। विचित्र बात छ तोरो, हमरो पर तू एना यही घुरारे छौ। के चरे, के चरे, के चरे? हरिया के बेटा करिया छी रे। रे छोरा, के चरे? हे रे, आइ सब लागे छै ओतऽ चौके पर पी के बातल आबै छी रे। आ तू छियै की? पहले बोल ले, के छियै? अगे हम तोहर बाप छियौ। ए चरे। आय। के छियै? ओ हरि भा, प्रणाम प्रणाम। हाँ। प्रणाम भैया। भाईजी। प्रणाम। हाँ हाँ हाँ। हाँ, की बात? भाजी हो। हाँ, बोले ने। अरे भौजियो के लागल है यार। अरे। हाँ हाँ। एना हटिया बाजार में क्या बोले छी? किया? एने सुन। हाँ हाँ। तू की लेबही? ओ हमें की लेबै तू पूछे छ? हाँ चल बैठ ले, सामान लेबे ले जल्दी सिना। ए हो भैया एगो बात कहियो। एक दू टका कम दे दियो जो। ओ रुदलो बाबू के है पर जोड़ देला यार। आब ला एकर गप सुनब तऽ केना बात करे छै। तू लेबे तऽ जो जल्दी। ए रे दिनेश बाबू खड़ा भेल छै, ले ने जल्दी लेबही। हौ लेते दिनेश बाबू के तऽ दए दह, हमे लेबै 2 टका देबै, 2 टका 200। अरे अरे जल्दी ले ने। लेबे तऽ ले, नहीं तऽ चल निकल एहिठाम से। ठीके छै, 2 टका भए गेल, हम लेने जइयो। पिंटू। ए ओ ए हरि भाई। हाँ। उ दे दे हमरा। ठीक छै भैया, तू ही ला लिहो। क्या टका दाम छ? भैया 300 टका दे दिहो। हमरा घर पर जाके ला लिहो। ठीके छै। पिंटू। सदा भवानी दाहिनी। पिंटू। आहो सन्मुख रहे गणेश। पांच देव मिली रक्षा करे। आहो ब्रह्मा विष्णु महेश सिया वरना चंद्र शंकर जी उमा। हे माँ सरस्वती आहे निज करू कल जो के बलियास तुम्हारी हे माँ, माँ हे पार लगा। नमो रसिया वरना चंद्र शंकर जी उमा। राम नाम जपते रहो, आहो धरे रहो मन भी। आए हे, जय हो, जय हो। कालिए संहारिए, आहो सीता के पति रघुवीर रसिया। बर राम चंद्र श्री शंकर जी उमा। महावीर जी। हाँ गुरु बाबा, पिंटू। हे हो महावीर जी। आहो गुरु बाबा। महावीर जी। आइयो। हे हो महावीर जी। बोलिए सरकार। पटनापुर में जात के हरि डोम जजमान। आए। बहुत धर्मत्मा, बहुत दानी पुनिया। आए। हे हो महावीर जी। बोलियो सरकार, जय श्री राम। सुतो घरी हरि नाम जपैया। ओ अपना दुनू जीव के नाम जपै छै यो। हाँ महावीर जी। आए हे। और उठ तो घरी हरि नाम जपैया। आए हे, तब तो बहुत बड़का भक्त छै सरकार यो। हाँ महावीर जी, और मुख से न भूलैया हरि नाम। आए हे। पिंटू। हे हो महावीर जी। बोलियो सरकार। चला चला या पटनापुर। पटनापुर कथी ले जेबै यो? आय हरि जजमान के चलबई। और ये पुरस्कार की ओर चलेंगे आप हैं विजय मेहता जी, जगकर्ता महोदय। जगकर्ता महोदय की तरफ से शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से, बड़े उदार दिल के साथ शानदार 51 रुपए का पुरस्कार आया है। आइए, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। जय हो दानी बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। हे हो महावीर जी। हाँ गुरु बाबा। चला चला या पटनापुर। धर्मराज बाबा यो। हाँ, हे हो महावीर जी, जहनी सिंधु। सोनार सुकुन बाबू। जहनी सोनार डंडी पर सोना का पिंटू। तोलैया। धर्मराज बाबा यो। हाँ। यो हरिया तऽ जात के डोम छियन यो। हे हो महावीर जी। आयो। जे श्रद्धा दिल से भक्ति करैया, ओकरा जात पात से बेरल नहीं जाइया। सरकार केना मोन भावते हरिया जात डोम के यहाँ जाय के यो? हे हो महावीर जी, आय हरिये के मेहमान है भैया, हरिये कुन जेना छै। आ धर्मराज बाबा, छी छी छी, केना जकर छुमने से सकल शरीर छुबावल जाय छै, ओकरे द्वार पर जेबै अहाँ? हे हो महावीर जी, हरि सेवक पुरबै के जजमान छियै। हाँ गुरु बाबा। उ बहुत भक्तमान छियै, बहुत धर्मत्मा। पिंटू। अच्छा, आइ ओकरे द्वार पर जेबै? आय ओकरे द्वार पर जेना छै महावीर जी। ठीक छै गुरु बाबा, चलियो। जे अपने के इच्छा है तो वह करियो। हे हो चाल।